बाहुभ्यामुदते नमः या तैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्याया तवतया नो रुद्रं मृळया या ते रुद्र शिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ता विशाकशीः यामिषुं गिरिशन्तहस्तेऽभिवर्षस्तवे शिवाङ्गिरित्वताङ्कुरमाहि गुंसि पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यदा नः समसति अध्यवोचदति भक्ता प्रथमा दैव्याभिषक अहिङ्गश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुणभूत भभ्रस्सु मङ्गलः ये क्षेमागुं रुद्रा अभिको दिक्षुष्टिता सहस्रशो वैशाखं येणैमहि असव्यो वसत्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अतुषन्नतुषन्नुदहार्यः उतैनं विश्वा भूतानि सदुष्टो मृळयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चदन्वनस्वमुभयोराग्नियोज्याम् याश्च देहस्तैषवः पराता भगवो वप अवदत्यतरस्त्वगं सहस्राक्षशतेषु ते निषेर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमनामव विद्यन्तरुक्कपर्दिनो विशल्यो भारवागुं मुता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः या ते हेतुर्मीदुष्टमहस्ते भवोपते तनुः तयास्मान् विश्वतत्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधाय नातदाय दुष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव तन्वने विधानंगा परिते तन्वनो हेतिरस्मान् मृणक्तु विश्वतः अथो यैषुदिष्टवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान्